मुख्यमंत्री भूपेश बघेल हिंदी दिवस म प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई अउ शुभकामना। राजभाषा हिंदी ल बताइस अत्यंत समृद्ध अउ जीवंत भाषा। हिंदी के देवनागरी लिपि ल बताइस विश्व के सबसे पुराना अउ वैज्ञानिक लिपि मन म से एक। रायपुर म टलिस बड़का हादसा, एयर इंडिया के विमान ले उड़ान भरत बेरा पक्षी के होइस टक्कर। तकनीकी खराबी आए के बाद उड़ान ला करे गइस रद्द। विभाग म केंद्रीय मंत्री संग 179 यात्री रहिन सवार। 5 बछर पहिली भिलाई के एमजीएम स्कूल म चार नोनी मन संग अश्लील हरकत के मामला म न्यायाधीश डॉक्टर ममता भोजवानी के कोर्ट ह सुनाइस फैसला। अश्लील हरकत करइया स्कूल के सफाई कर्मी ए सुनील दास ल आजीवन कारावास समेत मामला म गंभीरता नइ दिखाए के कारण स्कूल के चार अन्य मन ल भी मिलिस सजा। राज्य सरकार ह दिवंगत शिक्षाकर्मी मन के परिजन मन ल अनुकंपा नियुक्ति बर पात्रता परीक्षण कमेटी के करिस गठन। सीएम भूपेश बघेल के निर्देश म बनाए गइस कमेटी। कमेटी सुझाव अउ सेवा शर्त निर्धारित कर राज्य सरकार ल सौंपही अपन रिपोर्ट। पाछू 3 दिन ले लगातार बारिश ले नदी नाला हे उफान म। गरियाबंद के मालगांव तीर नेशनल हाईवे के ऊपर बोहावत हे 2 फीट पानी, जेकर ले कई रूट म आवागमन हो गए हे अवरुद्ध। बलरामपुर म मधुमक्खी मच्छेव के हमला के कारण एक युवक के गइस जान। लकड़ी काटे पेड़ म चढ़े युवक ऊपर मधुमक्खी करिस हमला। संतुलन बिगड़े म युवक गिरिस पेड़ के नीचे। घायल युवक ऊपर टूट परिस मधुमक्खी के झुंड। रायपुर के बूढ़ा तालाब ले लगे सड़क ल बंद कर दिए जाए ल लेके हाईकोर्ट म होइस सुनवाई। कोर्ट ह अधिवक्ता ल कमिश्नर नियुक्त करके लोगन ल होवत परेशानी के जायजा बर दिहिस निर्देश। अब 7 अक्टूबर के होही सुनवाई। जांजगीर म पिता के हत्या के बाद अज्ञात हत्यारा मन ल पकड़े बर एक परिवार लगात हे गोहार। मांगत मांगत थक चुके परिवार पुलिस कार्रवाई नइ करे म पुलिस अधीक्षक ले मांगिस इच्छा मृत्यु के अनुमति। अउ मुख्य निर्वाचन पदाधिकारी द्वारा आम मतदाता मन बर सुपर क्विज प्रतियोगिता के दूसर कड़ी 15 सितंबर 2021 के दिन संझा 4 बजे होही आयोजित। प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के सबो मतदाता मन ले सकही भाग। सोशल मीडिया म शेयर करे लिंक के माध्यम ले मतदाता मन सुपर क्विज प्रतियोगिता म ले सकही भाग। राज्यपाल अनुसुईया उइके हिंदी दिवस के अवसर म देशवासी मन ल दिहिस हार्दिक बधाई अउ शुभकामना। राजभाषा हिंदी ल अत्यंत समृद्ध, जीवंत अउ सहज प्रवाह के बताइस भाषा। कहिस, लइका मन ल हिंदी भाषा के बताना चाही महत्व अउ हिंदी बोले म हमन ल होना चाही गर्व। अपन सुगमता के कारण ही हिंदी देश म ही नहीं, बल्कि विदेश म घलो हे लोकप्रिय। ठग गिरोह के चुंगल म फंसिस आईटीबीपी के जवान। चंद मिनट म जवान के खाता से तकरीबन 74,000 रुपया होइस पार। साइबर ठगी के मामला म पुलिस साइबर सेल के मदद लेके ठग मन ल पकड़े के हे तैयारी म। ठगी के शिकार होए जवान रायपुर के आईटीबीपी खरोरा स्थित बटालियन म रहिस पदस्थ। राजधानी रायपुर म बड़का चोरी के वारदात आहे आघू। मिले जानकारी के अनुसार चोर मन शुभम मंगलम ज्वेलर्स के ताला तोड़ के वारदात ल दिए हे अंजाम। शिकायत म प्रार्थिया ह बताइस, काउंटर अउ डब्बा म रखे सोना के अंगूठी पांच नग, पायल के संग 7,000 रुपया नकदी मिला के करीब 2,07,000 होए हे चोरी। बेमेतरा जिला नवागढ़ के आरडी महाविद्यालय म 11 सूत्री मांग ल लेके एनएसयूआई के छात्र मन ह नवागढ़ तहसीलदार अउ संसदीय सचिव के निज सचिव ल सौंपिन ज्ञापन, जेमा मुख्य रूप ले शुभम जैन, परमेश्वर पात्रे अउ अन्य छात्र छात्रा मन भारी संख्या म रहिन मौजूद। बेमेतरा जिला के बेरला ब्लॉक नेवनारा शारदा के ग्रामीण मन कलेक्ट्रेट के करिन घेराव। स्पंज फैक्ट्री लगाए जाए के विरोध म ग्रामीण मन करिन जमके हंगामा। ग्रामीण मन के कहना हे कि स्पंज फैक्ट्री लगे ले जमीन हो जाही बंजर। किसान नेता योगेश तिवारी के नेतृत्व म बेमेतरा पहुंचिस किसान। भुइयां सर्वर म बार-बार करे जात हे संशोधन, पटवारी मन के बाढ़े लगिस परेशानी। किसान मन के सब्बो कार्य होवत हे प्रभावित। खसरा नंबर, नामांतरण, ऑनलाइन दर्ज आदेश गायब, कोनो गांव के खसरा नंबर 2 से 3 प्रविष्टि दिखाना सहित सर्वर म टेक्निकल संशोधन के चलते पटवारी मन लंग कई समस्या आए लगिस आघू, नइ हो पावत हे सही ढंग से काम। पटवारी मन ल कार्य करे म होवत हे असुविधा। जिलाध्यक्ष देव कुमार कश्यप ह बदलाव म पूर्ववत ढंग से ऐप ल रखे जाए के जिला प्रशासन लंग करिस मांग। कोरिया भरतपुर के गुरु घासीदास पार्क परिक्षेत्र अंतर्गत ग्राम खिरकी म बिहनिया मवेशी चराए बर गए युवक ऊपर अचानक करिस भालू हमला। भालू के हमला म युवक के होइस मौत। बीच बचाव करे गए दूसर युवक भी भालू के काटे ले होइस गंभीर रूप ले घायल। शासकीय बालक हायर सेकेंडरी स्कूल सीपत म हिंदी भाषा दिवस म करे गइस परिचर्चा के आयोजन। भाषा मन म गहरावत जात हे मतभेद, अइसे म नइ हो पाए देश के विकास। हिंदी भाषा ल बताए गइस जन-जन के आवाज। मातृभाषा ल सम्मान दिलाए बर करना होही प्रयास। अपन मातृभाषा ले जुड़ के बोलचाल के संगे संग कार्य प्रणाली अउ व्यवहार म घलो प्रयोग करे जाए बर शिक्षक मन करिन आह्वान। मनरेगा कर्मचारी मन नियमितीकरण करे के अउ 30% वेतन वृद्धि के मांग ल लेके कांकेर कलेक्टर ल सौंपिन ज्ञापन। मनरेगा कर्मचारी मन के मांग हे के जेन प्रकार ले हिमाचल राज्य म मनरेगा कर्मचारी मन ल नियमितीकरण करे गए हे, वइसनहे हमन ल घलो करे जाए नियमित। हमर वेतन म 30% के करे जाए वृद्धि। कर्मचारी मन के कहना हे कि अगर हमर मांग ल सरकार पूरा नइ करही, त हमन चरणबद्ध तरीका ले आंदोलन करे बर हो जाबो मजबूर। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।